गमछा बिछाई के बहिया पकड़ के धरे कबरी आँचू में होठवा गुलाबी कास कहीं हम अपन दुखवा असैया मिले बाशराबी। जय हो। सभी को बैठा दीजिए। अरे सूते न तभी ताली बजा तो हजार वर्ष हो। सूते न संगवा खटिया पर सिजिया सजाए के सैया जी हेनिया से हो। तभी ताली बजा हो। सैया जी दिलवा मांगले एने हजी चारों तरफ नहीं घूमत रहो। सूते न संगवा खटिया पर सूते न संगवा खटिया पर सिजिया सजाए के सैया जी दिलवा जय हो। गमछा बिछाए के सैया जी दिलवा मांगले गमछा बिछाए पीकी 5 हॉस्पिटल 1000 रुपये का पुरस्कार।